सब्सक्राइब कीजिए All Video For You channel को और बेल आइकन को दबाएं हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की। सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिले रक्षा करे। ब्रह्मा विष्णु महेश। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। सगरो जगत मा नाम हो दादा, पहिली तोला मनावों। ज्ञान के दिया जला देहु देवा, चरणन माथ नवावों, चरणन माथ नवावों। प्रेम से बोलो गजानन स्वामी की। तोर गुन ला गावंव हो। हे गौरी के लाला गन राजा। लाला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। श्री राम श्री राम जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा बीच तुलसीदास की जय। सदगुरुदेव भगवान की जय। शीतला माता की जय। वेद माता गायत्री की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। अपने अपने माता पिता की जय। अपने अपने गुरु गोविंद की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोल गौरी शंकर भगवान की। मानस के मुकरदम में बैठ के भगवान श्री सीतापति रामचंद्र जी के पावन कथा सागर म गोता लगैया आदरणीय संत समाज, भक्त समाज में उपस्थित करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी माता बहन, दशरथ तुल्य पिता, वशिष्ठ सरीखे बुजुर्ग सियान, राम लखन भरत शत्रुघ्न सरीखे नौजवान साथी, लव कुश सरीखे नान्हे नान्हे बाल गोपाल, मानस मंच में विद्यमान नेर छेर परम विवेकी शिव स्वरूपा निर्णायक गुरुजन, भक्त भगवान के बीच म सेतु के सिरजैया परम आदरणीय उद्घोषक महोदय, पावन धरा धाम ला मानस मंच में परिवर्तित करैया, बिजनापुरी के पावन माटी म सत्संग के आयोजन करैया आयोजक समिति के जम्मो सदस्यगण, और हमर बानी जहाँ तक जेन जीव के कान में सुनाई देत, समस्त जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा ला श्री नूतन मानस परिवार, ग्राम टोकरो, विकास खंड भनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ओर से आप सबके पावन पौरी ल कोटि से साधुवाद, प्रणाम स्वीकार करव। आपके धराधाम में बहुत बढ़िया महाशिवरात्रि के पावन बेला ला लेके मानस कथा के आयोजन करे गे। मैं तो सोचथों कि जेकर मन में अइसन विचार आथे, अरे बाप रे बाप, कि हमर ये बिजनापुरी के पावन माटी में राम कथा हो जाए, जेकर अंदर में मने विचार पैदा होइस, अब ओकर साथ देने वाला आयोजक समिति, ये राम कथा सफल करने वाला, अपन जीवन के खून पसीना के कमाई ला दान में लुटा देने वाला वो दानदाता, आपके धराधाम में भगवान राम के कथा भजन के साथ भोजन, और जहां दो चीज मिल जाए, भजन और भोजन, वो धराधाम के क्या कहना। आप सबके लिए भंडार गृह में भोजन पकाने वाला वो भंडारी, जूठा पतरी उठाने वाला वो सेवादार, अब ये गांव के समस्त नर नारी के लिए मैं चाहूं कि सबसे पहली आप सबके दोनों हाथ से एक बार जोरदार ताली बज जाना चाहिए। बहुत बढ़िया विचार, धर्म कर्म के प्रति सोच हे कि भगवान के कथा होना चाहिए। मोला बहुत बढ़िया कथा प्रसंग मिले। आज के मने वर्तमान परिवेश और लगभग लगभग आज के तारीख से बहुत जगह मने विवाह के कार्यक्रम चालू हो गए हे। हम आएन त देखत रहेन, बहुत जगह मड़वा अइसे गड़े रहिस, कम से कम 8-10 ठन अइसे गिनत आएन। मोला विवाह के प्रसंग मिले, विवाह अपन लोग लइका कर देना, बहुत ध्यान देना, जेकर मन के बर बिहाव नइ होहे तेकर, जे अपन लोग लइका के बर बिहाव करे बर जात हे ते मन हा। अइसे में बहुत बड़े कोई ज्ञानी नो हों, मोर तो कथा जब भी रथे, एक परिवार बर कथा रथे, समाज बर कथा रथे। विवाह करना आसान है, लेकिन विवाह के साथ में जीवन के निर्वाह जुड़े। विवाह और निर्वाह, विवाह करना आसान, लेकिन जीवन के निर्वाह करना बहुत मुश्किल है। ये भगवान भोलेनाथ के कथा प्रसंग, जे हमर जीवन में विवाह के साथ में निर्वाह कैसे होना चाहिए, एकर शिक्षा देथे। बहुत बढ़िया कथा प्रसंग है। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। मानव के जीवन में बहुत बढ़िया संकेत दे हे। लेकिन ये कलिकाल के मानव, एक बात ध्यान देना, लाख जतन कर ले इंसान, लाख जतन कर ले इंसान, तीन चीज ओकर साथ नहीं दे। कोन से कहे गिन? अंधेरा में छाया, बुढ़ापा में काया और अंतकाल में माया, साथ देने वाला नहीं है बाबा। ये बात याद रखबे। दुनिया में कोई साथ दिही ना, राम के नाम है, भगवान के कथा सत्संग साथ देने वाला है। दुनिया में धर्म के स्थापना करे बर भगवान हे ते आथे। दुनिया में अत्याचार पापाचार बढ़ गे दाई। काकर? तारकासुर के। रामचरित मानस में दू झने हे, एक ला तारकासुर कहे गिन, एक ला ताड़का कहे गिन। बहुत ध्यान से सुनना, जब दुनिया में तारकासुर के अत्याचार पापाचार बढ़ गे, त सब देवता मन जुरिया गे, अउ सब देवता मन जुरिया के विधि लिखने वाले ब्रह्मा कर गेन। हे भगवान, ये बता दे ब्रह्मा, एकर अत्याचार पापाचार ले मुक्ति कइसे मिलही? तब विधि लिखने वाला ब्रह्मा बताइन, एकर अत्याचार से यदि मुक्ति पाना है, एकर पाप ला खतम करना है, त भगवान शंकर के बिहाव करे लागही। अउ भगवान शंकर के जब बिहाव होही, तब ओकर बेटा आही छह मुख वाला कार्तिक, ते एकर विनाश करही। भगवान ब्रह्मा बता दे। सब देवता कथे, तब भगवान शंकर जब तक बिहाव नहीं करही, कहाँ लाही गा? अउ तो चलो सब झन ओकरे कर जाबो कहिन। सब देवता जुर मिल के भगवान शंकर कर आइन अउ शंकर ला बहुत मनइन, ते बिहाव कर ले गा, अइसे कहिके। दुनिया में एक बात अउ याद रखबे, सबले पहिली बिहाव काकर होहे? सबले पहिली, सबले पहिली बिहाव भगवान शंकर के, अउ सबले आखिरी बिहाव काकर होही? भगवान शंकर के। ओकर बाद अउ काकरो नहीं होय। याद रखबे। हाँ। भगवान शंकर के ही बिहाव पहिली अउ आखिरी हे, ओकर बाद काकरो नहीं होय। त सब ओकर कर गिन, ते बिहाव कर लेते गा, अइसे कहिके देख। अउ बिहाव करे काबर जरूरत पड़िस तहू ल देख। वो तारकासुर जेकर अत्याचार ला समाप्त करना हे, तेकर लिए भगवान शंकर कर गिन। पहिली भगवान ब्रह्मा मानस पुत्र पैदा करे, तब एकर जरूरत नहीं पड़त रहिस, लेकिन जब मानस पुत्र ला बनाना बंद कर दिस, तब दाम्पत्य जीवन से ही सृष्टि के काल चक्र हे ते आगे बढ़े लगिस। गिस ओकर जगह, सब बिनती करिन, बिहाव कर गा। मैं नहीं करों गा, अइसे कहे, मोला नहीं करना हे बिहाव विहाव। अउ देख, अउ रामचरित मानस में जे बिहाव नहीं करों किहिस, भगवान शंकर तेला कोचक के उठा दिस, चल बिहाव कर। अउ एक झन बिहाव करे बर अब्बड़ पुचपुचात रिहिन, तेकर नाम हे नारद। ओला चुप बइठार दिस, चुप बइठ ते हा, अइसे कहिके। हाँ, रामायण में चार ठन बिहाव हे। एक भगवान शंकर के बिहाव, दूसरा भगवान रामचंद्र जी के बिहाव, तीसरा नारद के बिहाव, चौथा शूर्पणखा के बिहाव। चार बिहाव के वर्णन हे। तेम दू पूरा होहे, भगवान शंकर के अउ भगवान रामचंद्र जी के। नारद के बिहाव अधूरा होइसे। शूर्पणखा जे विवाह के प्रस्ताव रखे रहिस, शूर्पणखा के बिहाव के प्रस्ताव, ओकर विवाह घलो अधूरा होगे। त काकर बिहाव पूरा अउ काकर अधूरा? दू झन के पूरा, दू झन के अधूरा काबर होइस? शंकर के बिहाव, राम के बिहाव पूरा काबर होइस? वो धर्म में रिहिस, न्याय में रिहिस, ते कारण से ओकर बिहाव पूरा होइस। नी करों गा किस सब देवता मन, तब वो अब्बड़ मनइस हे। भगवान रामचंद्र जी आखिरी मनइस ना, मान गे वो बिहाव करे बर। बिहाव करे बर मानिस, सब देवता मन मनइस ता, नइ करों अइसे कि कहे, सब अपन अपन ले कहे, भगवान विष्णु कहे कर लेन गा, त कइसे बिहाव करबे गा? देख, बिहाव एकाएक हो जही का? एकदम प्रैक्टिकल करके देखना दाई, रामचरित मानस के कथा हे। मान ले भला, तोला तोर लोग लइका के बिहाव करना हे, त अपन लोग लइका के बिहाव करे के पहिली साल भर, 6 महीना, 4 महीना पहिली तैयारी होथे त नइ होय? बरोबर होही। फसल लू डरही ना, अतका अकन धान ला रोक के रखना हे। काबर? हमर बेटा के बिहाव करबो, मांदी खवाए काम आही। अतका अकन के होही त नहीं होय? भगवान शंकर कथे, तुमन एकाएक आके बिहाव करे ल कथो गा, मैं कइसे करहूं? त सब अपन जिम्मे लीस, लेथे नहीं का परिवार में, तो लइका के बिहाव कर देन का, बाढ़ गे, नहीं सकों गा, काबर नहीं सकबे गा? त परिवार वाले मन मदद करथे, लेन हमर डहर ले अइसन, हमर डहर ले अइसन, अइसन, ले भाई तुमन कहत हो त हो जथे नहीं। भगवान विष्णु कथे, एक काम करना भइया, ते बिहाव नहीं करों कथस, जतेक मने वो खात खवई में लग जही, जतेक वो बरतिया मन ला खवाना हे, सब मोर डहर ले रही, दाल चावल मन ह, ते बिहाव कर। लक्ष्मी रहिस ते कथे, जतेक पइसा लागही तोर बिहाव कने मोर डहर ले। इंद्र रहिस ते कथे, ते जेमे बरात जाबे, बरात जाए के लिए मोटर गाड़ी मोर डहर ले। ब्रह्मा रहिस ते कथे, मड़वा ल मैं सजा दूहूं। हव, लेकिन ते बिहाव कर। कुबेर हे ते खड़े रहे, वो कथे, जतेक कपड़ा लत्ता लागही, सगा मन ला बांटे बर मैं तैयार हों, ते बिहाव कर। भगवान शंकर कथे, ते दार चाउर देबे गा? हव। ते पइसा देबे वो? हव। ते मड़वा ल सजाबे? हाँ। ते गाड़ी मोटर ला लानबे? हव। ते कपड़ा लत्ता ल देबे? हव। तभो ले बिहाव नी होय। माथ ला धर के बइठ गे। त सफा कुछ दे बर तैयार, त बिहाव नी होही गा? त हमन सब ला देथन गा। त तोला का चीज के संसो फिकर हे? नी गा, नी हो सके बिहाव, काबर नी होय? ते दार चाउर देबे, हाँ, ते पइसा देबे, हाँ, ते मड़वा ल सजाबे, हव, ते गाड़ी मोटर लाबे, हव, ते कपड़ा लत्ता देबे, हव, तभो ले नी होय बिहाव, कइसे? सब कुछ हे, टूरीच नी हे, काकर सन बिहाव ल कर डरबे ले भला? लेन भला ते बता, टूरीच नी हे, काकर सन बिहाव ल करबे? ब्रह्मा कथे, ते काबर संसो फिकर करत हस जी? हमन खोज के राख डारे हन। हे, हमन देख डारे हन तोर बर पार्वती सन तोर बिहाव करबो। अच्छा, वो मान गे हे गा? हव, वो मान गे हे। ले ठीक हे रे भइया, लगन पत्रिका देखिस जी, लगन पत्रिका ल धरा के राजा हिमांचल के घर भेज दिस। राजा हिमांचल के घर में सप्तऋषि लगन पत्रिका धर के चल दिन। एती बिहाव के तैयारी चलत हे। भगवान शंकर ला सजाए लगत हे। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। सब अपन अपन वाहन ला सजात नानम प्रकार के। भगवान शंकर के बरात जाना हे कहिके। अब भगवान शंकर ला कइसे सजात हे? शिव शंभुगन करी सिंगारा, जटा मुकुट हिम और संवारा, कुंडल कंकन पहिरे ब्याला, तन विभूति पटके हरि छाला। क्या तैयारी, अरे बाप रे बाप। भगवान शंकर के रूप क्या कहना भइया, ओकर रूप ला चलो हम देखन, अइसन सजात हे गन मन हा। क्या ओकर जटा जूट हे, का तन में भभूति हे, हाथ डमरू त्रिशूल हे, सबके सारी चीज चलन हम भजन के माध्यम से सुने बर जान। अइसन भोले बाबा हे, तेकर रूप कइसन दिखत हे। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। धतूरा के धुन रमाए नाचे अउ बजाए, धतूरा के धुन रमाए नाचे अउ बजाए, डम डम डमरू वाला ला कइसे मनाबे वो गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैं बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे ओ, बइला म करे सवारी ओ दीदी, बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे ओ, बइला म करे सवारी ओ दीदी, बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे ओ, बइला म करे सवारी ओ दीदी, बइला म करे सवारी। देवघर राज चूरे मर घटे, बढ़िया बने त्रिपुरारी। देवघर राज चूरे मर घटे, बढ़िया बने त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। कन्हा म बांधे कांकर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे खाल। कन्हा म बांधे कांकर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे खाल। कन्हा म बांधे कांकर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे खाल। कन्हा म बांधे कांकर घंटी, बघवा के पहिरे खाल ओ दीदी, बघवा के पहिरे खाल। जटा ऊपर ले गंगा बोहे, नर मुंडन के माला। जटा ऊपर ले गंगा बोहे, नर मुंडन के माला। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। झुंड चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भाई ओ दीदी, हाथ म त्रिशूल भाई। झुंड चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भाई ओ दीदी, हाथ म त्रिशूल भाई। झुंड चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भाई ओ दीदी, हाथ म त्रिशूल भाई। झुंड चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल भाई ओ दीदी, हाथ म त्रिशूल भाई। शंख बजा के अभय बर देवे, सिर तो भोला भंडारी। शंख बजा के अभय बर देवे, सिर तो भोला भंडारी। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। मधुरा के धुन रमाए, नाचे अउ बजाए। मधुरा के धुन रमाए, नाचे अउ बजाए। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा, तैं हर अइसन राजा ला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। भगवान शिव जी के बारात जाना हे, भगवान शंकर के बारात जाना हे, क्या कहना भैया। अउ जब बारात जाना रथे ना, तब कहावत में कहे गे हे का, दूल्हा जाए चूल्हा में, ओला कोन पूछना हे, अपन आप ला पहिली देखना हे। मैं बारात जाहूं रे, अइसन वाला पहिन के जाहूं रे, मैं बारात जाहूं त अइसन दिखंव रे, त तोर अच्छा दिखे ल का हे? तोर बारात जात हे, ते कतको अच्छा दिख, बारात जात हस ना, दूल्हा से मतलब हे। अउ बिहाव म पांच चीज, पांच चीज विशेष याद रखना दाई। सबले पहली चीज किहिस लगन पत्रिका, दूसरा चीज कहे गिन माटी, तीसरा कहे गिन तेल, चौथा कहे गिन बरात और पांचवा कहे गिन विदाई। पांच चीज के विशेष महत्व हे। जब तक ले लगिन पत्रिका, लगिन जब तक नी धराही ना, टूरा के घर ले सुनत रहा वो, टूरा के घर ले करसा पर्रा अउ हरदी धर के टूरी घर नी जाही, तेल हरदी नी चघे। हाँ? वर के घर ले बधू घर वो जाना जरूरी हे। तेकर बाद में बिहाव में माटी लाथे, माटी लाही, तेल चघाथे। ये बता दाई, तोर बिहाव हो हे, तोर तन में तेल हरदी चघाइस हे, काबर चघाथे तेल हरदी? विचार करे कभू ते ह। बिहाव में तेल हरदी काबर चघाथे? एकाध घांव विचार करे ते ह। मैं एक घांव पूछेंव गा, तेलेच हरदी ल काबर चघाथे गा, अइसे कहिके, तब पता चलिस हे। हव, ओ करिया रथे ते मन गोरिया होना जादा पसंद करथे। तब पता चलिस एक घांव, करिया रथे गा, तेकर में तेल हरदी ल चुपड़ देबे ते एक कन फेस बदल जथे कथे। मैं केहेंव, अच्छा तरीका हे रे, अच्छा हे। हव। लेकिन करिया ल गोरिया करे बर तो क्रीम घलो लगा सकथे एक से एक। तेल हरदी काबर चघाथे? याद रखना, तेल हरदी चघाना, तेल हरदी कामे चघथे? तेल हरदी ते हा जब मड़वा बइठथे नी, वर ह तब चघाथे। अब 5 दिन ले ओकर नाम नी ले, 5 दिन ले, 5 दिन ले वो ओकर नाम नी ले। 5 दिन बर वो सबके दूल्हा हे। अब बिहाव होगे त अपन घरवाली के दूल्हा हे। ता वो तो तिलई से दूल्हा कहाँ हे, वो तिल ओकर सगा दूल्हा कहाँ हे, मौसी दूल्हा कहाँ हे, ओकर ममा दूल्हा कहाँ, सब दूल्हा कहाँ। 5 दिन बर सबके दूल्हा, अउ बिहाव होगे तहन अपन घरवाली के दूल्हा। हैं? बर देवता हे, बताएंव ना पांच चीज। तेल हरदी देवता म चघथे, गांव के शीतला माता देवाला में ठंडई में तेल हरदी चघथे। बर देवता हे, 5 दिन नाम लिए नी जाय। सब सकलागे भगवान शंकर के घर में, हम बरात जाबो, बरात जाबो। विष्णु भगवान अइसे, कब के आय गा? ओला पूछा, 2 दिन होगे, ते कब के आय? ए, आजे आय। ते कब? काली आय। कब आय? संझा कन आय, बिहनिया कन आय। सब दिखत हे, भगवान शंकर नी दिखे। विष्णु भगवान पूछ परिस, हे जी, शंकर ला देखे का? वो कथे, नी देखे हन। ते ह? नी देखे हन। वो शंकर ला खोजत हे, शंकर, हे शंकर, हे शंकर। शंकर ला टमरत टमरत भीतरी गुफा म जात हे, शंकर, शंकर कहत कहत कि शंकर हे तता कि शंकर, शंकर कथे, तंग मत कर। का होगे जी? ए, अतेक घुकिया गे हस, हम बरात जाय बर सब सकला गे, नी जान। ते कइसे करथस, बरात जाय बर आ गे गा? ते बिहाव करहूं केहे तब लगन पत्रिका ल भेज दे, नी जान, नी जान। ओकर संग में लक्ष्मी जाय रहे, काबर बरात नी जात तेला बता। कइसे जांव बरात? जांव त कइसे जांव बरात में? का होगे? काकरो जब बरात जाथे, त तन में तेल हरदी चघाथे। हमर तो तन में तेल हरदी नी चघे हे। हम बरात कइसे जान तेला बता किहिस। अरे बाप रे बाप, तेल हरदी, तेल हरदी नी चघे किहिस ना, तुरते ओकर तेल हरदी चघात हे दे। भगवान शंकर के तन में तेल हरदी चघात हे। लक्ष्मी हे ते अछरा ओकर मुड़ी में रख दे हे। ये का तेला चढ़ी गे, ये दाई मोरे शंकर भोला के तन मा, ये का तेला चढ़ी गे, ये का तेला चढ़ी गे, ये दाई मोरे शंकर भोला के मड़वा मा, ये का तेला चढ़ी गे। आहा, क्या तेल हरदी चघात हे दाई, आनंदमय हे। तेल हरदी चघाइस ओकर तन में। लक्ष्मी अछरा दे दे रहे, अछरा, अछरा देथव ना दाई, ये अछरा काबर देथे? आज तक ले पता हे तोला? तोर अछरा ते रखथस ना, काबर रखथे अछरा ला? दाई के अछरा। अउ दाई के अचरा में ना शीतलता रथे, शांति रथे। ये दाई के अचरा हे ना, जेकर मुड़ी मार जथे, ओकर जीवरा जुड़ा जथे, अंतस शांत हो जथे। मैं तो व्यास गद्दी ले कहूँ दाई, हाथ जोड़ के, आदेश नइ कहँव मोर, मानस मंच ले संदेश हे, जब भी आप काकरो बर बिहाव में जाओ ना, दिल खोल के अचरा रख देना कि जा रे, तोर जीवरा शांत रहे, तोर जीवन शांति में रहे, इही भाव ले अचरा रख देना। अचरा रख दिन, तेल हरदी चघिन, वो सजाए गिन। अउ भगवान शंकर ला जब सजाए गिन ना, शिव जी करा जिही रिहिस तिही म ओला सजाइस। उपरहा कहीं मांग के नी लानिस देखावा करे बर। भगवान शंकर के जटा जूट हे, तेम सर्प के बढ़िया गुच्छा बंधा हे, ब्याला हे, सांप के छोटे बच्चा ल ब्याला कहे जाथे, तेकर बढ़िया वाला कुंडल पहिना दे गे हे। गला में सर्प के माला हे, बढ़िया ओकर जटा हे, तेकर अंदर ले गंगा बोहात, दूध के चंद्रमा शीश में चमकत हे, एक हाथ डमरू, एक हाथ तिरछुल हे, तन में बाघांबर छाला हे, भभूति तन में रमाए, राख चुपरे हे, बइला में सवार हे। अब भगवान शंकर तैयार हो गे हे। एकक चीज के एकक महत्व हे। सांप ला धारण करना मने काल ला धारण करना। स्वयं भगवान महाकाल हे, अउ जे काल ला धारण करे ना, काल ओकर कुछ करने वाला नहीं हे, याद रखबे। हाँ, काल उनका क्या करे जो भक्त है महाकाल का, और अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का। याद रखना भैया। तन में ओकर त्रिशूल, त्रिशूल, शूल मने पीड़ा, तीनों पीड़ा से दैहिक, दैविक, भौतिक ताप से निदान करने वाला त्रिशूल। डमरू संगीत पैदा करने वाला हे, चंद्रमा हे ते शीतलता हे, जे गंगा हे ते ज्ञान के प्रतीक हे। तन में राख हे, राख हे ते राखे के संकेत देथे, लेकिन जीवन में जेला राखना हे तेला हम नहीं राखन। आय? राखे के संकेत, बचपन से राख, लइका जनम धरे नहीं हे, ओकर बर बढ़िया चड्डी कुर्ता बिसा के राख। हाँ, लइका हा बढ़िया एक कन बोले के लइक होगे, खाए के लइक होगे, त हाथ में नड्डा बिस्कुट धरा के राख। रेंगे के लइक होगे लइका, त कुआं बउली ल बचा के राख। 3 साल के होगे लइका, त आंगनबाड़ी में नाम लिखा के राख। 6 साल के होगे, त स्कूल में नाम लिखा के राख। हाँ? लइका बढ़िया पढ़त जात हे, पढ़ लिख के पास होगे, त कोनो करा नौकरी खोज के राख। नौकरी में जब आवेदन लगा दे हे ना, इंटरव्यू के जब ओ डहर ले आवेदन आ गे, त लइका के हाथ में पइसा धरा के राख। अउ नौकरी लग गे, त ओकर बर मोटरसाइकिल बिसा के राख। अउ नौकरी फिक्स हे, त छोकरी खोज के राख। छोकरी होगे, बढ़िया बर बिहा कर डरे, घर के सियानी देख राख। हाँ? कनिहा ओकर झुकत हे, त बोटानी लाठी दे के राख। जांगर नी चलत हे, त ओला खटिया म लेटा के राख। चील कौआ कांव कांव करत, त ओकर ले बचा के राख। परान घटरे ल धरत, त पंचामृत पिया के राख। परान छूट गे, चिता सजा के राख। चिता सज गे त आगी धरा के राख, लकड़ी जल गे, आँखी बाचिस ते राख के राख। जीवन राखे के आय। भगवान शंकर तन में राख चुपरे हे, देख, हे अइसन दूल्हा हे भैया। बइला म सवार, बइला धर्म हे। याद रखबे, धर्म के चार चरण, सत, तप, दया, दान। तीन चीज उरक गे। सत हे ते नंदा गे, तप हे ते सिरा गे, दया हे ते गे भैया नंदा गे, बांचिस कलयुग में दान। अउ दान देने वाला ऊपर में रथे कथे, याद रखबे, कलयुग में दान के बहुत बड़े महत्व हे। भगवान बइला म सवार हे, अउ चलत हे ओकर बरात ह भैया। हाँ, अउ जब बरात चलिस देखिस ना भगवान विष्णु, कहे लगिस, विष्णु कहस बिहसि तब बोली सकल दिसि राज, अब बिगल बिगल होई चलहु सब निज निज सहित समाज। बड़ा विचित्र हे यार, एकर संग में जाना अच्छा नहीं हे। काबर? हे यार, करहट ढंग ले देख न एकर तन ला किहिस। भगवान शंकर ला, एकर संग में नहीं जाबे त हंसी पबी तो जे, अलग अलग चलो तुमन किहिस। बइठे रहय वो ह। अब बइठे तहूँ बइला म उल्टा, उल्टा बइठे रहय, त विचित्र हे नहीं। मैं कथा कहत हंव, सुनइया ए डहर हे, त ठीक हे, मोर मुहूं ओ डहर रही त अच्छा हे, पगला गे हे, अइसे नहीं कही। अब भगवान शंकर वइसने, त भगवान शंकर ला पूछिस, "कस गा, ते बइला म बइठे हस, ठीक हे, सीधा नहीं बइठ सकस गा, उल्टा काबर बइठे हस?" तब वो कथे, "देख, मैं उल्टा काबर बइठे हंव, तुमन कहू त मैं सीधा बइठ जाहूं, बाद में मोला बदनामी मत दूहू, काबर?" प्रैक्टिकल करके देखबे। बरतिया जेकर घर के रही तेकर घर, वो बरात वाले जात फटाका फोड़इया दूसरा रथे, अउ काकरो पेरावट नी छानी म आग लग गे नी, दूल्हा डउका रही ना, तेकर ददा के टेटवा ल धर ली, काकर घर आहे, कोन हे, कइसे आगी लगा दे, त फटाका फोड़इया दूसरा हे। भगवान शंकर के देख, आगू आगू चलत रहे ते देवता, पाछू डहन चले ते भूतवा परेतवा, वो रहे उल्टा। अब मान ले भला, आगू म बराती हे देवता, ते काकरो घर में ओइल जाए, त भगवान ला कोनो भगाही का? तोर घर भगवान आ जही, ते भगाबे? नी भगास। अब मान ले भला, ओकर मुंह उल्टा रही ते सीधा हो जाए, अब पाछू डहन ले काकरो घर में भूतवा परेतवा मन खुसर के काकरो टेटवा ल चपक दिस, त बदनाम कोन हो जही? भगवान शंकर। एकर सेती कथे, एमन ला देखना बहुत जरूरी हे भइया, तेकर सेती मैं अइसे हंव। विचित्र हे, अइसन वो बरात में चलत हे। लेकिन भगवान शंकर के बरात हमर जीवन में बहुत बड़े शिक्षा देथे, याद रखना। भगवान शंकर के श्रृंगार हमर जीवन में बहुत बड़े शिक्षा देथे, याद रखना। भगवान शंकर के विवाह में कोई चीज देखावटी नइ हे, एला विवाह कहे गिन। आजकाल होथे ते बिहाव हरे, शादी हरे, शादी हरे। सब कथे, "कहाँ जात हस?" "शादी में जात हन।" "शादी के नेवता हे, शादी में जाबो, ए तारीख के शादी, वो तारीख के शादी।" शादी नहीं, बर्बादी हे। आजकाल चलत ते हा शादी अउ शादी पूरा बर्बादी हे। बड़ा विचित्र हे, तेकर पहनावा ओढ़ावा देख, आज के पहनावा ओढ़ावा देख। टूरा दूल्हा बनत हे, अपन ददा ल कहत, "गा, पइसा दे ना।" "काबर?" "मैं दूल्हा बनहूँ, अपन हिसाब से कपड़ा लूहूँ।" "कतेक अकन लागही रे?" "4000।" लेके लाने हे। बरात गिस ओ बन ठन के। पंडित कहत, "हाँ, जल्दी बइठ भइया। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजम मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। लड़का को बुला, बुला, आना गा।" कनिया ला लइस, "हम बइठ ना जी, तोर घर के, माने पढ़े के बाद ओकर घर जाना हे।" बइठे नहीं। अब मोर तमाशा देखथस ते बइठ ना रे भइया, वो बइठे के नाम नइ लेत। पंडित हे ते धर के अइसे दूल्हा ल जोर से तीर के बइठार दिस, अउ बइठारिस त का पहिने रहय, जींस, जींस हे ते फरर चिरा गे। बाम्हन कथे इही करा साखोचार सिरा गे। वाह रे पहिनई ओढ़ई, आजकाल के विचित्र। हव, अइसे अइसे कपड़ा पहिनथे, अरे बाप रे बाप, हमर तो कहीं नइ जाय। ते अपन पइसा म खरीदे हस जींस, कतका? 1500, कनिहा डहन पूरा दिखत हे। भंडारा म जाके जींस वाला ल पतरी उठाय ल कबे ना, दूसरा नंबर में, "जा बहिनी, झाड़ू मार दे," कि तियारे नइ लागे, ऑटोमेटिक हो जाथे। वो तो गोड़ डहन अइसे घिल्लाथे। वाह रे पहिनई, शादी नहीं बर्बादी। अब आजकल का चलत हे शादी में? बफेलो सिस्टम, बफर सिस्टम कथे, मैं बफेलो सिस्टम कथों, खड़े खड़े जानवर जइसे खाव। लेकिन समाज बर सोच, हमर कहीं नइ जाय, तोरे घर के दार चउर जाही, लेकिन जहाँ 1 काठा के दार चउर पुर जाही, पूरा बरतिया ल, उहाँ 4 काठा चुरथे, आधा ल आदमी खावत हे, आधा नाली म फेंकत हे। न जाने वो काकर हिस्सा के रिहिस। अरे, कहने वाला बहुत बढ़िया कहि दिस कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, लेकिन मैं कथों, यदि दाने दाने पे खाने वाले का नाम लिखा होता तो मेरे भारत देश का अनाज सड़ के बर्बाद नहीं होता, एक ओर भूखमरी में लोग बेमौत नहीं मारे जाते। याद रखना भैया, थाली में जूठा छोड़ देना पाप पड़थे अन्नपूर्णा महतारी ला। जतना हे ना ओतकी खा, तोर हिस्सा के बात ही समाज में काकरो काम आ जाही। प्रदर्शन मत कर ते हा, दिखावा मत कर, जतना सामर्थ्य हे ना उही में अपन ते विवाह कर। जे काम भोलेनाथ करत हे, भगवान शंकर जी करत हे, हम आज तो दिखावा में एक से बढ़ के एक फैशन के जमाना ला ले हन, और फैशन के जमाना इतना कर्ज में शादी करथन कि आज माँ बाप एक बच्चा के शादी में लाख 2 लाख रुपया खर्च करथे। कई माँ बाप ऐसे हे समाज में, जे कर्ज के तले दब के मर जथे, आत्महत्या करे में भी मजबूर हो जथे। समाज के वो माँ बाप से मैं चाहूँ, वो जवान भाई बहन से चाहूँ कि समाज में ऐसे विवाह करे कि आज तो समाज हे, सरकार हे, बहुत बढ़िया साथ देत हे कि समाज के साथ कंधा से कंधा मिला के चले जाए तो जीवन कितना आनंदमय हो जथे। धर्म में चल के जो विवाह करे, ओकर विवाह अच्छा सफल हो जथे। ए कारण से चार के आशीर्वाद मिले, समाज के साथ, धर्म के साथ मिलजुल के यदि जे विवाह करे, ओकर जीवन निर्वाह बहुत अच्छा होथे। लेकिन जे समाज के, माँ बाप के खिलाफ जाके विवाह करथे, कहीं न कहीं जीवन में तकलीफ पाथे, चार के हाय और सरापा लगथे, जीवन विवाह के बाद अच्छा से निर्वाह नहीं कर पाए। ये बात एक कथा सिखाथे, ये चीज अपन मानस पटल में याद रखना भैया। समय तो हमर पुर गे, कथा हमला यही शिक्षा देथे कि आगे कालांतर में भगवान शंकर और पार्वती के दाम्पत्य जीवन से छह मुख वाला कार्तिक पैदा होथे। तारकासुर रथे, ओकर वध करथे और समाज में शांति स्थापित कर देथे। अइसन एक कथा हे, लेकिन आवन, मानस मर्यादा के मंच हे। एक महाशिवरात्रि के पावन बेला में आपके धराधाम में मानस मंच सजे हे, तो एक शिव जी डमरू वाले, त्रिशूल वाले के चरणारविंद में भजन अर्पण करत आप सबसे सादर विदाई। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की, प्रेम से बोलो भोलेनाथ महाराज की। गंगा जल में तोला नहवाहूं, बम भोला गा बम भोला। बेल पतिया तोला चढ़ाहूं, शिव भोला गा शिव भोला। गंगा जल में तोला नहवाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। गंगा जल में तोला नहवाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, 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 तैं मोरो गोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। गंगा जल में तोला नहवाहूं, गंगा जल में तोला नहवाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं, गंगा जल में तोला नहवाहूं, बेल पतिया तोला चढ़ाहूं। सुन ले, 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 सुन ले मोरो गोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। महेश्वर, हे भोले बाबा भंडारी गा, हे भोले बाबा भंडारी गा, हे भोले बाबा भंडारी गा शंभू, हे भोले बाबा भंडारी गा, हे भोले बाबा भंडारी गा। तहीं रामेश्वर, तहीं कुलेश्वर, सारी जगत पुजारी गा, सारी जगत पुजारी गा, सारी जगत पुजारी गा शंभू, सारी जगत पुजारी गा, सारी जगत पुजारी। तोर भक्ति मा बुड़ जाहूँ, तोर भक्ति मा बुड़ जाहूँ, तोर नित दिन सेवा बजाहूँ, तोर नित दिन सेवा बजाहूँ। करते करते, करते करते, करते करते, करते करते, करते करते दे बेड़ा पार। मोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। मोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। लड़गे वो, लड़गे वो, गौरी दाई तोर नगरिया, भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा, भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। लड़गे वो, लड़गे वो, गौरी दाई तोर नगरिया, भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा, भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा, भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा मोर तारे, हे वो उमा भवानी। भोले बाबा मोर तारे, हे वो उमा भवानी। तीनों मिलत के रानी, प्रेम के पीर दीवानी। भोले बाबा मोर तारे, हे वो उमा भवानी। भोले बाबा मोर तारे, हे वो उमा भवानी। हे बगर के वो नगर के ना, उमा भवानी नगरिया। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। लड़गे वो, लड़गे वो, गौरी वाला तोर नगरिया। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। भोले बाबा के संग मा, डमरू वाला के संग मा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की।